बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम डियर स्टूडेंट्स। ही सरह जो बूटो आहे जंहिंजो साइंसी नालो आहे ब्रासिका कैम्पेस्ट्रस। हिन जी अॼु असां स्टडी कंदासीं। सरह जे बूटे जो जेको लेंथ थींदी आहे उहा 1 मीटर खां 1.5 मीटर थींदी आहे ऐं हिन जा जेके पन आहिनि, ही जेके पन हिन जा लहरीदार पन आहिनि। सरह जे बूटे जो जेको गुल आहे ही नंढड़ा हिन जा गुल आहिनि, हिन जा चक्रा थींदा आहिनि। पहिरियों हिन जो जेको चक्रो थींदो आहे उहो केलेक्स हूंदो आहे। ॿियो जेको रंगीन हिसो आहे इहो असांजो किरोला आहे। इन जे विच में तव्हांखे हिकिड़ा हिन जा एंड्रोशियम आहे। एंड्रोशियम खां पोइ असांजो गाइनोशियम ईंदो आहे। केलेक्स जेके हूंदा आहिनि हेठां 4 उहे सेपल हूंदा आहिनि जेके इन जी गुल जी हिफ़ाज़त कंदा आहिनि। उन खां पोइ किरोला में 4 जेके असांखे पेटल्स नज़र अचनि, इहे इंसेक्ट खे अट्रैक्शन कराईंदा आहिनि, जीत हिननि न ईंदा आहिनि ऐं इन्हनि मां मिठा कराईंदा आहिनि। उन खां पोइ जेको टियों चक्रो आहे उहो असांजो एंड्रोशियम आहे। उन में स्टेमन असांखे नज़र ईंदा। हीअ असांजा स्टेमन आहिनि। हिन स्टेमन जे मथां जेको आहे असांजो उहो एंथर आहे। एंथर जे अंदरि रस जूं मिठियूं गोथरियूं हूंदियूं आहिनि जंहिंजा जीत रस पीअंदा आहिनि ऐं पोलन ग्रेन बि इन एंथर में हूंदा आहिनि ऐं एंथर जा ई पोलन ग्रेन उन जीतनि जे लेग्स में स्टिक थींदा आहिनि। उन खां पोइ गाइनोशियम यानी स्टिग्मा ॾे ईंदा। स्टिग्मा गाइनोशियम में असांजो स्टिग्मा हूंदो, उन जे हेठां असांजी स्टाइल हूंदी ऐं उन जो विच में असांजी ओवरी हूंदी ऐं अहिड़े नमूने सां उहे पोलन ग्रेन एंथर खां स्टिग्मा ते ईंदा। स्टिग्मा खां पोइ स्टाइल में अची ओवरीअ जे अंदरि असांजा ओव्यूल्स हूंदा आहिनि। ओव्यूल्स सां उहे फर्टिलाइज़ेशन करे हिकिड़ो मेवो ठहंदो आहे। हिन बूटे जो मेवो आहे। हीअ अञा जॾहिं पचंदो उन खां पोइ हिन जे अंदरां ॿिज निकिरंदो। उन ॿिज खे यानी हीअ हिन जो प्रोडक्ट हिसो आहे। उन ॿिज खे पीही करे ग्राइंड करे उन मां वरी ऑयल ठहंदो आहे जेको माण्हू यूज़ कंदा आहिनि। इन जे पननि खे भाॼी तौर बि इस्तेमालु कयो वेंदो आहे। शौक़ सां माण्हू भाॼी खाईंदा आहिनि। यानी हिन प्लांट जा 2 पार्ट आहिनि। हिकिड़ो वेजिटेटिव पार्ट, रीप्रोडक्ट पार्ट जेको आहे उहो हिन जो गुल आहे। गुल जी असां स्ट्रक्चर पढ़ियोसीं। ऐं वेजिटेटिव पार्ट में हिन जो लीफ आहे, स्टीम आहे, हिन जी ब्रांच आहे ऐं हिन जी हेठां ही पाड़ आहे। यानी हिन सरह जे बूटे जो जेको साइंसी नालो आहे उहो ब्रासिका कैम्पेस्ट्रस आहे ऐं हिन जी फैमिली जेकी आहे उहा ब्रेसिकी आहे। इंशाअल्लाह तव्हांखे नेक्स्ट वीडियो में हिन जे ॿिज मां तव्हांखे तेल कढणु ॾेखारींदासीं त हिन जे ॿिज मां कीअं थो तेल कढियो वञे ऐं उन तेल खां बाद में जेको हुन जो वेस्ट प्रोडक्ट आहे उहो वरी माल खे चारे तौरु इस्तेमालु कयो वेंदो आहे।